सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि
यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि।
देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि
यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि।
देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि
यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे
सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि
यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं, देहि मे परमं सुखं, रूपं देहि जयं देहि, यशो देहि दिवसो जहि।
देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि। देहि मे सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्युषो जहि।